बोल गुरु नानक साहिब की जय। साईं लाला राज साहिब की जय। पूज्य माता साहिब की जय। पूज्य अम्मा साहिब की जय। परम पूज्य दादी साहिब की जय। सर्व संतन महात्माउन की जय। गुरुअड़ी प्यारी साध संगत सभिनी खे ओम शांति। हली अचो सवार बाबा सत्संग में। हली अचो सवार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा हिन रंग में। सत्संग में बाबा हिन रंग में। हली अचो सवार बाबा सत्संग में। हली अचो सवार बाबा सत्संग में। सत्संग आनन केरी सारा। सत्संग आनन केरी सारा। अजा मेल है कन कावारा। अजा मेल है कन कावारा। व्याधि लखत हजार बाबा सत्संग में। व्याधि लखत हजार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा हिन रंग में। सत्संग में बाबा हिन रंग में। हली अचो सवार बाबा सत्संग में। हली अचो सवार बाबा सत्संग में। पाप अंदर जाके खोलारे। पाप अंदर जाके खोलारे। एकदम हितड़े हटे तो खारे। एकदम हितड़े हटे तो खारे। दिया सब हरद्वार बाबा सत्संग में। दिया सब हरद्वार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा हिन रंग में। सत्संग में बाबा हिन रंग में। हली अचो सवार बाबा सत्संग में। हली अचो सवार बाबा सत्संग में। चोरी आयो चोरी करंदो। चोरी आयो चोरी करंदो। कूड़ कपट मां कुछ न वरंदो। कूड़ कपट मां कुछ न वरंदो। बड़ी पलक अधिसार बाबा सत्संग में। बड़ी पलक अधिसार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा हिन रंग में। सत्संग में बाबा हिन रंग में। हली अचो सवार बाबा सत्संग में। हली अचो सवार बाबा सत्संग में। ओम नाम जी तेरी आए। ओम नाम जी तेरी आए। सब कहेंगे शिकार को सारे। सब कहेंगे शिकार को सारे। केवट बनो करतार बाबा सत्संग में। केवट बनो करतार बाबा सत्संग में। सत्संग में बाबा हिन रंग में। सत्संग में बाबा हिन रंग में। हली अचो सवार बाबा सत्संग में। हली अचो सवार बाबा सत्संग में। थार्यव कुबेरी समार्यव। थार्यव कुबेरी समार्यव। राजकोट शहर से जया जोधार्यव। राजकोट शहर से जया जोधार्यव। सूर्यनारायण पंचव जयकार बाबा सत्संग में।
पाइन रंग में हली अचो हिक बार बाबा सत्संग में हली अचो हिक बार बाबा सत्संग में। बोल सतगुरुदेव भगवान की जय। इतिहास शायदि आहे त जिन संसार में सच लाइ दुख सथा आहिनि उन्हनि जा नाला अॼु रोशन आहिनि ऐं उहे अमर आहिनि। अमर आहिनि। इहा त सभु ख़बर पए थी न। इतिहास शायदि आहे जेको जंहिं सच लाइ दुख सठा आहिनि त उन्हनि जा नाला अमर आहिनि। उन्हनि जा मिसाल ॾींदा आहियूं नी। कोई बि भॻत अहिड़ो थी वेंदो आहे संत, त उन्हनि जा नाला हलंदा आहिनि न। छो त सच लाइ कष्ट सहणा पवंदा आहिनि, उहे सही वञजनि, पर सच जी राह न छॾिजे। हिकिड़ो भॻत हो कृष्ण भॻवान जो, हो हूअं ॿीअ जात में ॼावल, पर कृष्ण भॻवान खे एॾो मञींदो, सॼो ॾींहुं उन जो पियो जाप जपींदो। हाणे जेसिताईं शहर में कंहिंखे ख़बर कोन पई तेसिताईं त कंहिं कुझु चयुसि कोन। उतां जे शहर जे राजा खे ख़बर पई त हे त असांजे जात जो आहे, पोइ हे ॿियनि जो भॻवानु छो थो पूॼे। माना मुस्लमाननि वांगुरु जात थींदी आहे, उहे हिंदूअ खे चवंदा आहिनि काफ़र। काफ़र माना घटि शब्द आहे। त असांजे जात जो थी करे काफ़रनि जे भॻवान खे छो थो पूॼे। पंहिंजा सभु सभा घुराए ऐं चए थो हिन खे फांसीअ ते लटकाए छॾियो। भई पंहिंजे जात जो थी करे हे ॿियनि जे भॻवाननि खे थो पूॼे त हिन खे फांसीअ ते लटकाए छॾियो। त ॿिया था चवनिसि त फांसीअ ते लटकाए हिन खे मौत, अहिड़ो सवलो मौत ॾेई छॾींदव छा? फांसीअ ते त झटि हिकु सेकंड में हे मरी वेंदो। चईंसि त पोइ छा कयूं? चईंसि हिन खे अहिड़ो मौत ॾे जो दुनिया ॾिसे, हे भुलिजी वञे भॻवान जो नालो खणणु। हिन खे त अहिड़ो मौत ॾिजे। चईंसि भला छा ॾियूंसि, कहिड़ी सजा ॾियूंसि? चईंसि हिन खे हथ में हथ कड़ियूं, पेरनि में ॿेड़ियूं पाए ऐं सॼे शहर में हिन खे घुमाए ऐं हंटरनि सां, लोह जे हंटरनि सां हिन खे मार ॾिजे। त हे भुलिजे भॻवान जो नालो छॾे। राजाउनि खे पंहिंजो अकुलु न हूंदो आहे, ॿियनि जी ॿुद्धीअ ते हलंदा आहिनि। भले वरी कंहिं सलाह ॾिनसि त जेको लोह जो हंटर ठारायूं न, उन में कोका विझाए। त हिन खे जीअं जीअं लॻंदो रत वहंदुसि, पोइ त हिन खां भॻवान जो नालो निकिरंदो ई कोन नी आत्मा। राजा चईसि भले। हिन खे पकिड़े आया, हथनि में हथ कड़ियूं, पेरनि में ॿेड़ियूं पाए सॼे शहर में घुमाईंदा। उहे हंटर हणंदा पिया वञनि। जीअं हुनखे मार पए तीअं जोर सां भॻवान जो नालो खणे। ॿिया बि ॿुधनि। शहर जा माण्हू जितां जितां लंघनि बाज़ार मां, जेके वीचारा घर वारा ॾिसनि पिया, ॾिसी न पिया सघनि, अंदरि हली पिया वञनि। नंढा नंढा ॿार जंहिंजा हुआ उहे माउ पीउ खां पुछनि त अम्मा हिन खे छो था मारनि, बाबा हिन खे छो था मारनि। ॿार कीअं सम्झनि?
हू जीअं हुनखे मारेनि नी हंटर तीअं उन्हनि खे पेरे पियो पए। त चईंसि असां तोखे एॾो मारियूं था, तूं पेरे छो थो पए? चईंसि मां ॾाढी कोशिशि कयां पियो त मां ज़ोर ज़ोर सां भॻवान जो नालो खणां, पर हेॾे टाइम में मां एॾो ज़ोर सां खणी न पियो सघां। अॼु तव्हां मूंखे मारियो था न, त मुंहिंजे मुख मां ज़ोर सां भॻवान जो नालो थो निकिरे, त मां तव्हांखे पेरे त पवां न, तव्हां पूॼण योग आहियो। पछाड़ीअ ताईं नेठि हिन भॻवान जो नालो न छॾियो। त हिनखे छॾे ॾिननि भई इहे त और वञे थो रंग में रंगजंदो। हाणे के त हिन में हेॾे शहर में के त अहिड़ा गुरमुख बि हूंदा नी जो हिन जे मुख मां भॻवान जो नालो पिया ॿुधनि, त के चवनि पिया चरियो आहे, सम्झे ई नथो, हेॾी मार पियो थो खाए त छॾे नथो भॻवान खे, उहो बि पंहिंजो भॻवान बि न। ऐं के वरी चवनि पिया केॾी मार थो खाए त भई भॻवान जो नालो नथो छॾे, त कुझु त हूंदो न उन भॻवान जे नाले में जो हे नथो छॾे, कुझु त उन में शक्ति हूंदी, कुझु आनंद हूंदो। हिनखे ॾिसी करे उहे बि मन में जपनि पिया। हाणे एतिरे कंदे बि हेॾो सठई त बि हिननि भॻवान जो नाम जपणु न छॾियो। राजा चई हाणे हिन सां ॿी युक्ति था कयूं, जेके हिन सां माण्हू ॿधल हुआ उन्हनि खे घुराए ऐं चई हाणे हिन वटि आहे न हिकु वैश्या मोकिलियो। पोइ हीअ अॻियां अॻियां वेंदसि, जीअं हुनखे ख़ाली हथु लाहे न भॻत, वैश्या खे चइजोसि रड़ियूं करे, पोइ सभु तव्हां अंदरि हली वञिजो, तव्हां ॿाहिरि ई बीठा हुजिजो, जेसिताईं उहा रड़ न करे तेसिताईं न वञिजो अंदरि। चयो ठीकु आहे, वैश्या खे घुरायनि। वैश्या चईंसि इहो त मुंहिंजो ईअं हिकु मिंट जो खेल अथव, चङो वञ, सुभाणे ई वञ। ॿिए ॾींहुं वई हुन वटि भॻवान वटि, हिन भॻत वटि, त हे त ध्यान में वेठो, त चएसि थी त छॾ न इन नाम वाम खे, छा रखियो आहे नाम में, तुंहिंजी उमिरि त ॾिस, पंहिंजी जवानी ॾिस, 25-26 साल उमिरि अथई, छॾ इन खे, इन मां कुझु न मिलंदई, अच तूं मूंसां, मूं ॾे निहार। त भॻत तो चएसि देवी मां तोॾे अचां थो, पर भी मुंहिंजो नेम आहे मां रोज़ु 3 लख नाम जपींदो आहियां, त उहो मां करे वठां, तेसिताईं तूं हिते वेही। चईसि ठीकु आहे। उहा वेही रही, उहा जो साम्हूं वेठसि त हे ज़ोर ज़ोर सां पियो नाम जपे, जीअं उहा ॿुधे। सॼो ॾींहुं गुज़री वियो, हे त भाई थकिजे ई न पियो, हुनखे पई अचे निंड। चईंसि हाणे मां अॼु वञा थी, मूंखे थी अचे निंड। चईंसि हा पोइ भले वञ, तूं आराम वञी कर, सुभाणे वरी अचिजांइ। चईंसि हा भले सुभाणे ईंदीमांइ। हीअ जो ॿाहिरि निकिती त हू माण्हू जेके बीठा हुअसि त उहे था चवनिसि त तो असांखे सॾु ई कोन कयो, असां केॾी देरि राह पिया था ॾिसूं, त ॼाण सॾु कंदी, ॼाण सॾु कंदी। चईंसि अञा अॼु पहिरियों ॾींहुं आहे न, बीहो, सुभाणे वरी मूंखे घुरायो अथई। हू ख़ुशि पिया थियनि। ठीकु आहे, वरी ॿियो ॾींहुं थियो, वरी ॿिए ॾींहुं आई त चईंसि अचु देवी अचु वेह। हाणे कलोका जेके 3 लख हुआ न, उहे अॼु सुबुह मुंहिंजा पूरा थिया आहिनि जाप। हाणे अॼोका कयां 3 लख, तेसिताईं तूं वेह। भले। उहा वेही रही, हे ज़ोर ज़ोर सां नाम जपण वेठो, नाम बि जपे पियो, अंदरि अंदरि भॻवान खे प्रार्थना पियो करे त कृष्ण भॻवान
मां जेको हे नाम तो जपिया नी उन जो सॼो फल हिन खे ॾिजां त हिन जो मन फिरी वञे। जेको टाइम में मूंखे रीझाइण में थी विञाए न उहो तोखे रीझाइण में हे सफल करे। हे त व्यर्थ थो वञेसि। ॿियो ॾींहुं बि सॼो ईअं पूरो थी वियो, राति जो वरी इहा हली वई। घर सुम्ही वञी त हिनखे निंड ई न पई अचे त हे भगत जेको नाम पियो जपे त उन में छा आहे नाम में। हाणे सुभाणे मां वेंदीमांसि न त इहो पुछंदीमांसि त तूं जेको नाम जपे थो त उन में छा आहे नाम में, को जादू आहे जो मूंखे खाली माण्हू ॾिसंदा आहिनि त आकर्षित थी वेंदा आहिनि। मां तोखे हेॾो आकर्षित थी कयां त तूं मूं ॾे निहारे बि नथो त कुझु त हूंदो न हिन नाम में। अॼु मां इहो पुछंदीमांसि। हिन सॼी राति निंड कोन कई। सुबुह थियो वरी आई त हुन भगत चयईंसि हलिया हलिया देवी वे मां अॼो को नाम जपे वठां। चयईंसि तूं नाम त भले जप पर अॼु मां तोखे ॿियो कुझु चवण आई आहियां। चयईंसि चओ छा चवण आई आहियां। चयईंसि मूंखे इहो ॿुधाए त तूं हे जंहिंजो नाम जपे थो पहिरियों त उहो केरु आहे ऐं उन नाम में कहिड़ो जादू आहे। मां ॿ ॾींहं ते तो वटि आई आहियां त मूंखे राति जो निंड नथी अचे। हेॾा साल मां जेको कमु कयो आहे मूंखे उहो पंहिंजो कमु पाप न पियो लॻे। हाणे मूंखे उहो पाप थो लॻे। अॻिला मुंहिंजा सभु कम मूंखे कर्म यादि था अचनि त मां जो हेॾा पाप कया आहिनि त उहे मां किथे भोगींदसि। मूंखे कीअं उहे माफ़ी कीअं मिलंदी, मूंखे किथे मूंखे जॻह मिलंदी। त कुझु त नाम में आहे। अॼु मां इहो तोखां पुछण आई आहियां। तो भगत तो चएसि त बसि इहो ई जादू अथई नाम में जो तोखे जेको तूं पंहिंजो कमु करे पई उहो तोखे सुठो पियो लॻे, तोखे मज़ो पियो अचे। चएसि पई मां सॼी राति जागी आहियां, सॼी राति मां इहो वीचार कयो आहे त अहिड़ो मूंखे मानुष तन मिलियो आहे त मूंखे इन लाइ मिलियो आहे छा त माण्हुनि खे रीझायां। कॾहिं मूंखे अहिड़ो पश्चाताप थियो ई कोन्हे। चयईंसि पोइ बसि इहो ई त जादू आहे नाम में जेके तोखे अॻिला कर्म यादि थो करावई त इहे हिन जे चरणनि ते किरी थी पएसि। चएसि थी हाणे कीअं बि करे मूंखे माफ़ी ॾे ऐं मूंखे तूं नाम ॾे त मुंहिंजा जेके लेखा आहिनि न उहे फाटी वञनि। तो भगत तो चएसि त माफ़ी त तोखे राति ई मिली वई अथई। तूं जेके अॻिला कर्म यादि करे ऐं पश्चाताप कयो अथई न त सम्झ तो ते भॻवानु राज़ी थियो अथई, तोखे माफ़ी मिली वई अथई। चईसि पोइ हाणे मां छा कयां। चईसि हाणे तूं हिन ई मुंहिंजे कुटिया में वेही ऐं नाम जप। सालनि खां मां हिन कुटिया में नाम जपियो आहे त हिन जे कोने कोने में राम नाम अथई। हिन कुटिया में वेही तूं नाम जपींदीअ नी त तुंहिंजो मन जल्दी लॻंदई ऐं निर्मल थी वेंदई। उहा जीअं नाम जपण वेठी त अखियुनि मां हिन जो पाणी न बीहे, रोअंदी वञे। चईसि हाणे तूं चिंता न कर, हाणे तोखे सभु माफ़ी मिली वई अथई। मां वञा थो हाणे ॿिए हंधि वञी नाम जपींदुमि। उहा कुटिया इन वैश्या खे ॾेई वियो, पाण हली वियो। जंहिं वैश्या जे पुठियां दुनिया जा सभु नौजवान अंधा हुआ उन वैश्या जे पुठियां संतनि जी पई भीड़ लॻे उन कुटिया जे ॿाहिरि। एॾो इन नाम जपियो जो सॼे ॾींहं में हिकु दफ़ो ॿाहिरि निकिरंदी सभिनी खे दर्शन ॾियण लाइ। सॼो ॾींहुं संत बीठा हूंदा हुआसि कुटिया जे ॿाहिरि त केॾी महिल निकिरंदी त असांखे दर्शन थी।
एॾी नाम में शक्ति। त एॾो सहन कयईं न जॾहिं हुन ॿाहिरि उन्हनि बि ॾिठो हूंदो न त हीअ रंग में अची वई। हा रची वई न, माना सॼे इन कुटिया मां ई आवाज़ पियो अचे राम नाम जो, एॾो पई जपे। हे सतगुरु, मुंहिंजी इहा ई आशा आहे त तव्हांजी आज्ञा सदाईं सत सम्झी मञींदो हलां ऐं आख़िरी दम ताईं शेवा कंदे तव्हां में समाइजी वञा। समाइजी वञो, इहा ई आशा हुजे, आख़िरी दम ताईं उन जी शेवा कंदा रहूं, उन में समाइजी वञो। हू त जात पात ऊंच नीच कुझु ॾिसे ई नथो न, हू त सभिनी खे पंहिंजो बणाइण लाइ तयारु आहे, असां ख़ाली हुनखे पंहिंजो बणायूं। गनका जो नालो ईअं ई थियो आहे छा? गनका त हिकु वैश्या हुई न। त अहिड़ा बि त पार पइजी विया आहिनि न, भॻवान सां हिकु रूप थी विया आहिनि। उन्हनि कयो आहे, असां कयूं नथा। हे शक्तिवान प्रभु, मन ऐं इंद्रियूं मूंखे ज़बरदस्तीअ पंहिंजे तरफ़ छिके रहियूं आहिनि। तव्हां मूंखे पंहिंजे तरफ़ छिके वठो, छाकाणि त अव्हां खां सवाइ मूंखे ॿियो को बि बचाए न सघंदो। केरु बचाए सघंदो? उन खां सवाइ केरु बचाए सघंदो छा? गुरूअ खां सवाइ कोई कंहिंजो आहे ई कोन, ईअं सम्झ। सभु गुरू ई करे सघंदो, पर उन खे प्रार्थना करणु, उन खे पंहिंजो बणाइणु, उन सां पाण सबंध त रखूं न, तार उन सां जुड़ियल त हुजणु खपे न, त उहे असांखे सॾ में सॾु ॾियनि। उन सां तार जोड़े रखूं, पोइ जेॾी महिल बि असांखे कमु पवंदो न त उहो अची हाज़िर थींदो। जॾहिं भॼन करण थो वियां त मन जी सेना अची थी जंग जोटे। तव्हां पंहिंजे कृपा सां उनखे हटायो या मारे मुकायो, बाक़ी मुंहिंजी त उनजे साम्हूं दाल नथी ॻरे। दाल नथी ॻरे, मन जे अॻियां दाल ॻरंदी छा असांजी? उन लाइ बि उन खां मदद घुरणी पवंदी। ऐं इहा त ॻाल्हि सची आहे, जेॾी महिल वेहंदा आहियूं तेॾी महिल अलाए किथे पहुची वेंदा आहियूं, मन अलाए किथे किथे वठी वेंदो आहे। त इहो बि गुरूअ खे प्रार्थना थो करे त तेॾी महिल तूं अची हुन लश्कर खे मार, त असांजी जीत थींदी, न त असांखे ताक़त कान्हे। तूं बिना कमाईअ जे ई सतगुरनि जे प्यारनि शेवकनि में शुमार थियण थो चाहीं, पर चङीअ तरह सां ॾिस त सही, उन में जेतिरी लियाकत ऐं सहनशीलता ऐं सचाई प्रेम आहे ओतिरो तो में बि आहे। तंहिं करे तकड़ न कर ऐं निराश बि न थी। बिना कमाईअ, चए थो बिना कमाई नानका मूंखे साधन जहिड़ो कर, असांजो कमु आहे उहो। चए थो जेके उन जा प्यारा थी विया आहिनि तूं उन्हनि ॾे निहार त सही, त उन्हनि में जेतिरी निमिरता, सहनशीलता, जेतिरो प्यार, निवड़त उन्हनि में आहे, सच्चाई, उहा असां में आहे सही, त असांजो नालो उन्हनि सां गॾु कीअं खणिजे? उन्हनि जे कतार में असां कीअं बीह सघंदासीं? उन्हनि जहिड़ा कम कयूं, रीस भले कयूं, पर पोइ उन्हनि जहिड़ा कम कयूं त असांजो नालो उन में दाख़िल थी वञे।
ईअं ई त कोन थींदो। बिना महिनत मखण माता मईअ मां बि नथो निकिरे, महिनत करणी पवंदी आहे। मालिक सां मिलण लाइ तमामु औखे रस्ते तां लंघणो अथई, तंहिं करे थकिज न, वॾी दिलि रख, हिमत सां हलंदो हल त नेठि उहो शुभ ॾींहुं बि जल्दी अची वेंदो जो वञी मालिक सां मिलंदे। हुन सां मिलण लाइ औखे रस्ते तां लंघणो आहे। हिमत हारे वेहंदासीं, थकिजी पवंदासीं त पोइ कीअं हली सघंदासीं। पंधु न छॾियूं, हलंदा हलूं त पोइ आख़िर त उहो हिकिड़ो ॾींहुं ईंदो न जो मालिक सां वञी मिलंदासीं। किथे बि वञणो हूंदो आहे, केॾो परे पंधु हूंदो आहे, पर निकिरी पवंदासीं त पहुची वेंदासीं नी। निकिरंदासीं न, परे आहे परे आहे परे आहे, त पोइ वेठा हूंदासीं। हे बि ईअं आहे। उधम असांजे हथ में आहे, उहो कयूं। उधम खां सवाइ कुझु करे न सघंदासीं। केॾो बि ॾुखियो कमु हुजे पर उधम कंदासीं, थोरी हिमत कंदासीं त थी वेंदो आहे न। भले थोरी देरि लॻंदी, ॾुखियो लॻंदो, पर थी वेंदो। हे बि ईअं आहे। केॾो बि औखो रस्तो हुजे, लंबो रस्तो हुजे, हलंदा हलंदासीं त पहुची वेंदासीं। इंसान खे एतिरो नथो सुञाणे जेतिरो सतगुरू था सुञाणनि। तंहिं करे तूं माण्हुनि जे फ़ैसिले ते न ख़ुशि थी न दुखी थी। इंसान खे अहिड़ो न सुञाणंदो जहिड़ो सतगुरू इंसान खे सुञाणंदो। माण्हू भले कुझु बि चवनि पिया चवनि, ऐं ईअं चवंदासीं नी त ज असां अॻियां हली सघंदासीं, न त न हली सघंदासीं। पोइ कुझु करे ई न सघंदासीं, रुॻो माण्हुनि ॾे निहारींदासीं त। असांखे पंहिंजो कमु करिणो आहे। तूं अपनी तोड़ निभाए उसकी वो जाने। पाण खे पंहिंजो कमु करिणो आहे। ध्यानु सिमरन करण खां पोइ शेवा में रुधल रहो, अजायो वक़्तु न विञाए। अजायो वक़्तु न, हिकु पल बि न विञायूं। जेतिरी देरि ध्यानु सिमरन करे सघूं, ॿियो बाक़ी शेवा जे कमनि में गुज़ारियूं। वांदा न वेहूं, वांदा वेंदासीं न त मन लश्कर खणी ईंदो, पोइ छुटासीं असां। वांदा वेहंदासीं न त पोइ बसि रुधा पिया हुजूं। सतगुरनि जी कृपा तुंहिंजे रग रग ठारे छॾी, जेकॾहिं तूं उहे आदतूं छॾे ॾी जेके कृपा में रुकावट थियूं विझनि। तुंहिंजी रग रग ठारे छॾे सतगुरनि जी कृपा, पर जेके उहे आदतूं असांखे कृपा में रंडक थियूं विझनि, उहे असां छॾियूं त असांजी रग रग ठरी पए। ऐं हुनजी कृपा त माना सभिनी ते आहे ई आहे। कान्हे अहिड़ी ॻाल्हि कान्हे, सभिनी ते हुन कृपा कई आहे। उहा कृपा असांखे बणाए रखणी आहे ऐं उहा वधाइणी आहे। अहिड़ा असां पात्र बणूं जो कृपा हुन में विझंदो वञे। खीर वठणो हूंदो आहे त तपेली कीअं साफ़ करे खणी वेंदा आहियूं। किनी तपेली हूंदी त हुन में खीर वठंदासीं, विझंदो ई कोन भाई। हे बि ईअं आहे। असांखे पंहिंजो पाण खे लाइक़ु बणाइणो आहे त असांजे मथां हू कृपा करे। चवंदा आहिनि संतनि खे मथो टेकींदा आहियूं न त असांखे अॻिला पाप यादि ईंदा आहिनि। जेॾीमहिल उहे यादि अचनि न त सम्झूं त हिन संत मूं ते कृपा भरीअ नज़र सां
निहारियो आहे, तॾहिं मूंखे भई उहो पश्चाताप थिए थो। जे ईअं न लॻे न त जहाँ संत अञा निहारियो कोन्हे, जहाँ त वरी पंहिंजा पाप अहिड़ा अघोर कयल आहिनि जो एतिरी कृपा भरी दृष्टिअ सां उहे ख़तमु नथा थियनि। पंहिंजा पाप जेके आहिनि न उहे यादि करे ऐं पश्चाताप कयूं असां। अगरि ईअं नथो थिए त बि संतनि मां अवगुण न कढूं त संत पूरन कान्हे, उहो असांजे मन में न अचणु खपे। जहाँ त तो विश्वास सां मथो न टेकियो आहे, असां वरी अहिड़ा आहियूं न, पंहिंजो ॾोह न कढंदासीं। पर चए तूं पाण मां ॾोह कढ, तुंहिंजो कर्म कयल अथई। कंहिंजो ॾोह कोन्हे। माता अर्ची चवंदा हुआ त संत अरीसो आहिनि, हा, उन्हनि जे अॻियां पाण वेंदासीं न त पंहिंजा सॼा पाप ॾिसण ईंदा। उन्हनि खे ख़बर पवंदी आहे ख़बर, उन्हनि खे ख़बर पवंदी उन्हनि आहे। खे पवंदी आहे ख़बर त अंदर में छा आहे, न खां वठी उन्हनि चोटीअ खे, ताईं हा, ॾिसंदा संतनि आहिनि। खे ख़बर पवंदी आहे त हिन जे अंदर में छा छा आहे। आहे। भई हा। पाण खे मुसाफ़िर ॼाणी सदाई महिमान थी रहो। मुसाफ़िर ॼाणी महिमान थी रहो, अॾो ॼमाए वेही न रहो, सदाई ते रहंदासीं। वञिणो आहे आख़िर, पंहिंजे निज घर ॾे वञिणो आहे। इहो सदाई यादि हुजे, माना मौत न विसारियूं, मौत हमेशह यादि हुजे असांखे। मौत खे यादि कंदासीं न त असां पाप खां बची वेंदासीं। छो जो कोई लिकी त न सघंदो। हुननि खे 2 अखियूं कान्हनि, लखें अखियूं आहिनि भॻवान खे, त हू त सभु ॾिसे थो न, त किथे असां लिकी सघंदासीं। 7 कोठियुनि में लिकी करे बि कंदासीं न त बि ज़ाहिर थी पवंदासीं। संभाले कयूं कर्म बसि, इहो हमेशह यादि रखूं त हू ॾिसे पियो थो। बसि इहो यादि हूंदो त न करे सघंदासीं। भॻवानु ॾिसे पियो थो त पोइ पाप न करे सघंदासीं न, पर असांखे उहो यादि कोन्हे। माण्हू ॾिसनि था, उहो यादि आहे। हिते 4 माण्हू बीठा आहिनि त मां सुठो कमु करे वठां त मुंहिंजी ॿाहिरि वाह वाही थिए। स्वार्थी माण्हू पंहिंजे स्वार्थ पूरे करण लाइ अनेक प्रकारनि जूं ॻाल्हियूं ॿुधाए तोखे भक्ति मार्ग खां केरण जी कोशिशि कंदा, पर तूं उन्हनि जी हिकु बि न ॿुधजां। स्वार्थी माण्हू भक्ति मार्ग खां केरण जी कोशिशि कंदा आहिनि, पर चए थो तूं उनजी ॿुध न। असां त उन में अची था वञूं, फंदे में, दुनवी माण्हुनि जे ॻाल्हियुनि में असां अची था वञूं। उहे मिठियूं मिठियूं ॻाल्हियूं कनि था त असांखे उहा ख़बर नथी पए त सच जी राह में आहे की न ग़लति राह थो ॾसे। उहा असांखे अञा पूरी ॼाण कान्हे। उहा अखि बि हुन खां वठूं, परख जी अखि हुन खां घुरूं त ॼाणी सघूं सच कूड़ खे। हे दाता, मां अव्हां जी कृपा जे आधीन आहियां, छाकाणि त अव्हां जी कृपा खां सवाइ मां रूहानी तरक़ी न करे सघंदसि। न ई करे सघंदासीं, हुन जी कृपा खां सवाइ करे ई न सघंदासीं।
रूहानी छा आहे, दुनवी कम बि हुन जे किरपा खां सवाइ, हुन जे साथ खां सवाइ नथा करे सघूं। अहिड़ा असां बेकार आहियूं। हू कराए त कयूं, न त वेठा हुजूं। उन जी किरपा जा असां मोहताज आहियूं। पल पल असांखे हुनजो साथ खपे, विख विख ते हुनजो असांखे साथ खपे। हे दाता, मां सत ऐं असत, पाप ऐं पुण्य खे ॼाणंदे हूंदे बि असत ऐं पाप तरफ़ छिकिजी थो वञा। तंहिं करे पंहिंजे किरपा सां मूंखे संभाले वठो। पाप तरफ़ झटि घिलजी था वञूं, असत तरफ़ झटि घिलजी था वञूं। हुन में ईअं आकर्षण हूंदो आहे त असां होॾे हलिया था वञूं। इहा गुरूअ खे प्रार्थना थो करे त तूं बचाए उन खां बि, न त असां त ॻोल्हिया कोन लभंदासीं। जेकॾहिं हिक पासे सतगुरनि जी किरपा ऐं ॿिए पासे रखियो वञे नवनि खंडनि जो राज, त तूं सतगुरनि जी किरपा पसंदि कजां, छाकाणि त राज मां नित्य आनंद न मिलंदई, पर सतगुरनि जी किरपा सां उहो मिलंदई। हिक पासे सतगुरनि जी किरपा हुजे, ॿिए पासे नवनि खंडनि जो राज हुजे, त बि चए थो तूं किरपा खणजांइ। राज में उहो सुख कोन्हे जेतिरो किरपा में आहे, हुन में उहो आनंद कान्हे जेतिरो किरपा में आहे, हुन में उहा स्थिरता कान्हे जेतिरी किरपा में आहे। अर्जुन ऐं दुर्योधन जो विया ॿई कृष्ण भॻवान वटि। जॾहिं युद्ध पियो थिए त अॻिले ॾींहं ते मदद लाइ कृष्ण भॻवान वटि विया। दुर्योधन बि सम्झे त पियो न त हे भॻवानु आहे, त पहिरियों अचेसि थो दुर्योधन। कृष्ण भॻवानु सुम्हियो पियो त मथनि खां वेही थो रहेसि दुर्योधन। पोइ अचे थो अर्जुन, उहो थो वेहे पेरनि खां। कृष्ण भॻवान जेॾी महिल अखि खोली त नज़र पियसि अर्जुन ते। चईंसि कर ख़बर अर्जुन कीअं अचणु थियो आहे। त दुर्योधन खे झटि कावड़ लॻी वेंदी नी। चईंसि अर्जुन खां अॻु मां आयो आहियां त मूंखां पुछे कान थो, अर्जुन खां थो पुछे त कीअं अचणु थियो आहे। चईंसि तूं बि आयो आहे छा? चईंसि हा। चईंसि तोखां बि पुछां थो, पर पहिरियों मुंहिंजी दृष्टि अर्जुन ते वई आहे त पहिरियों मां उन खां पुछंदमि। उहो चएसि थो भॻवानु युद्ध में मदद लाइ आयो आहियां। चईंसि हाणे तूं ॿुधाए दुर्योधन। चईंसि मां बि इन लाइ आयो आहियां। हथ बथ त हू कान पियो जोड़ेसि दुर्योधन। मां बि मदद लाइ आयो आहियां, पर पहिरियों हक़ु मुंहिंजो आहे, मां आयो आहियां पहिरियों। चईंसि मां पहिरियों अर्जुन खे ॾिठो आहे त मां पहिरियों अर्जुन खे चवंदुमि। हिक पासे हूंदुमि मां नियत हथियार न खणंदुमि, ॿिए पासे मुंहिंजी सॼी नारायणी सेना। अर्जुन तूं ॿुधाए तोखे छा खपे? हाणे दुर्योधन मन में पियो चए त सेना न घुरी छॾे। अर्जुन त चएसि थो मूंखे तूं खपे। चईंसि वरी बि वीचार कर, मां नियतो हूंदो मैं, कुझु मुंहिंजे हथ में अस्त्र शस्त्र न हूंदई। चईंसि भले न हुजे, तूं मूंखे ख़ाली राह ॾेखारजांइ, मुंहिंजो सारथी थीजांइ। दुर्योधन त ख़ुशि थी वियो, मूंखे एॾी सॼी सेना मिलंदी, मूंखे इहो ई पियो खपे। चङो थियो अर्जुन खे पहिरियों वारो ॾिनई। पर जंहिं पासे सच हो, धर्म हो जंहिं पासे, त जीत त उन जी थी न। हुन भले एॾी सेना खई त बि हाराए वियो। चए थो भले नवनि खंडनि जो राज हुजे हिक पासे हुजे गुरूअ जी किरपा, त तूं गुरूअ जी किरपा पसंदि कजांइ। उन मां ई सभु कुझु मिलंदो, उन मां ई सभु कुझु पाईंदासीं, ऐं उहा सदा ई रहंदी।
ही सुख सदाईं कोन हूंदा, अॼु आहिनि त सुभाणे कोन्हनि, सभु ईअं आहिनि न। हे त गुरूअ जी कृपा असां ते एॾी कयल आहे, पर असांखे क़दुरु कोन्हे। अपार कृपा असांजे मथां कई अथईं। सभु संत केॾो राजकोट में ईंदा हुआ, केॾो रहंदा हुआ, केॾा सत्संग कंदा हुआ, केॾो त उन्हनि सां गॾु घुमिया आहियूं, केॾो संग कयो आहे संतनि जो। त उहो कृपा जा असांखे पात्र बणिणो आहे, बसि उहा असां में कमी आहे। गुरूअ त घणेई ॾिनो आहे, पर असांखे उहो रखी खाइणु अचे। जेतिरी उहा कृपा करे न, एतिरो असां वधीक निमाणा बणिजऊं, त हू अञा बि कंदो कृपा। छो जो आहे ई निमाणनि जो माण। ऐं जेतिरो निमिरता में मज़ो आहे, एतिरो ॾाढाईअ में कोन्हे। प्यार, सभिनी खे प्यार ॾियूं, मिठो ॻाल्हायूं, निमी निमी हलूं, पाण खे कुझु न ॼाणायूं, उन में मज़ो आहे। ऐं गुरू बि उन ते ख़ुशि थींदो आहे, छो जो अहिड़ा माण्हू ई उते वणंदा आहिनि। आकड़ वारा उते वणंदा ई कोन माण्हू। हेॾो ॿुधूं था त थोरो पाण ते छंडो विझूं, त असांखे थोरो ईअं असरु पए, खणंदासीं न वचन त असरु पवंदो। पहिरियों असांखे ॾुखियो थो लॻे, पर जीअं जीअं हिकु हिकु करे वचन खणंदासीं न, उहो ॾुखियो कान्हे। ख़ाली ॿुधी असां ईअं छंडे उथी था वञूं। रोज़ु हिकु हिकु वचन यादि कयूं, घर वञूं न एकांत में वेही ऐं यादि कयूं। रोज़ु हिकु त वचन खणूं। हाणे खणंदासीं न। बोलो सतगुरु देव भगवान की जय। मूॾे कृपा नजर साने साईं, ॿियो कुझु न घुरां। मूॾे कृपा नजर साने साईं, ॿियो कुझु न घुरां। कुझु न घुरां, किसी तोखे ठहां। कुझु न घुरां, किसी तोखे ठहां। मूॾे कृपा नजर साने साईं, ॿियो कुझु न घुरां। मूॾे कृपा नजर साने साईं, ॿियो कुझु न घुरां। मुंहिंजे नेड़न सां नेड़ मिलाए तूं, मुंहिंजे नेड़न सां नेड़ मिलाए तूं। आश आश वसीअ जी बुझाए तूं, आश आश वसीअ जी
रहमत जो दनिया, तुंहिंजो नालो रहमत जो दनिया, तुंहिंजे मुख में मैरी मणिया, तुंहिंजे मुख में महर जी मणिया, पंहिंजे रहमत जी कड़ी प्यार साईं ॿियो कुझु न घुरां, पंहिंजे रहमत जी कड़ी प्यार साईं ॿियो कुझु न घुरां, कुझु न घुरां ॾिसी तोखे ठरां, कुझु न घुरां ॾिसी तोखे ठरां, मूंॾे कृपा नज़र सां निहार साईं ॿियो कुझु न घुरां, मूंॾे कृपा नज़र सां निहार साईं ॿियो कुझु न घुरां, नज़र ई सभु सुख जो तारिया, तुंहिंजी नज़र ई सभु सुख जो तारिया, इहो धनवान जो विचारिया, इहो धनवान जो विचारिया, बेड़ो मुंहिंजो पार साईं ॿियो कुझु न घुरां, करे बाज बेड़ो मुंहिंजो पार साईं ॿियो कुझु न घुरां, कुझु न घुरां ॾिसी तोखे ठरां, कुझु न घुरां ॾिसी तोखे ठरां, मूंॾे कृपा नज़र सां निहार साईं ॿियो कुझु न घुरां, मूंॾे कृपा नज़र सां निहार साईं ॿियो कुझु न घुरां, कई सुगने दुखिया दिल सां अर्जी, कई सासिर दुखिया दिल सां अर्जी, कंदे कृपा करींदी मुंहिंजी रहजी, कंदे कृपा करींदी मुंहिंजी रहजी, तोसां हुजत हले न सरकार साईं ॿियो कुझु न घुरां, तोसां हुजत हले न सरकार साईं ॿियो कुझु न घुरां, कुझु न घुरां ॾिसी तोखे ठरां, कुझु न घुरां ॾिसी तोखे ठरां, मूंॾे कृपा नज़र सां निहार साईं ॿियो कुझु न घुरां, मूंॾे कृपा नज़र सां निहार साईं ॿियो कुझु न घुरां। मेरे दाता बिगड़ी सवार से, डूबी है नैया मेरी सागर से तार दे, सतगुरु मेरे दाता बिगड़ी सवार दे, डूबी है नैया मेरी सागर से तार दे, डूबी है नैया मेरी सागर से तार दे, शरण तेरी सब कुछ छोड़ के, दुनिया के धोखे से मैं मुख मोड़ के, आया हूँ शरण तेरी सब कुछ छोड़ के, दुनिया के धोखे से मैं मुख मोड़ के, अपने ही बरनों का, अपने ही बरनों का मुझको आधार है के, डूबी है नैया मेरी सागर को तार दे, डूबी है नैया मेरी सागर से तार
भक्ति को भूला, विषयों में फंस करे, अपनी भक्ति का, अपनी ही भक्ति का मुझको आधार रे। डूबी है नैया मेरी, सागर से तार दे। डूबी है नैया मेरी, सागर से तार दे। दुनिया की चतुराई होती है सारी, माने बढ़ाई दौलत मुझको न प्यारी। दुनिया की चतुराई होती है सारी, माने बढ़ाई दौलत चरणों का कौन दार रे। डूबी है नैया मेरी, सागर से तार दे। डूबी है नैया मेरी, सागर से तार दे। है नैया मेरी, सागर से तार दे। डूबी है नैया मेरी, सागर से तार दे। मन मेरा तेरे प्रेम में रंग जाए, उतरेगा बिना दिल से यही उमंग जाए। तन मन मेरा तेरे प्रेम में रंग जाए, उतरे कभी ना दिल से यही उमंग आए। दास को भक्ति का, दास को भक्ति का ऐसा खुमार दे। डूबी है नैया मेरी, सागर से तार दे। डूबी है नैया मेरी, सागर से तार दे। मेरे दाता बिगड़ी संवार दे। डूबी है नैया मेरी, सागर से तार दे। डूबी है नैया मेरी, सागर से तार दे। लाला राजमन में वसे, लाला राजमन में वसे। दिलरी राम जी खसे, दिलरी राम जी खसे। दिल सतगुर पाई करे, लाला राज पाई करे। हारी वञा भले हारी वञा, वारी वञा करोड़ वारी वञा। वारी वञा भले हारी वञा, वारी वञा करोड़ वारी वञा। उन्हनि सुधारियो जीवन, उन्हनि सुधारियो। जी करे सेवा जो इन घर जी करे। दिल सतगुर पाई करे, दिल लाला राज पाई करे। हारी वञा भले हारी वञा, हारी वञा करोड़ वारी वञा। हारी वञा भले हारी वञा, लख वारी वञा करोड़ वारी वञा। ना परे पद भी ना करे। दिल सतगुर पाई करे, दिल लाला राज पाई करे। वारी वञा
ॾाढो तो वणी एॾो लाला राज मूंखे छो तो वणी एॾो लाला राज मूंखे छो तो